ভাত কাଣା পরোটা খাইছ তুমি প্রিয়াংশী তুমি ভাত খাইছ ভরা তুমি সিংড়া ও আজ আমি গোটে খেল খেলিবা কোন খেলিবা খেল খেলিবা মুই গোটে কেতে চৌকি রখিছে সে চৌকি রে তুমি বুলব সেটা গোটে মিউজিক চলাইবি মিউজিক যে স্টপ ହେଲା যে চৌকি রে বসলো সে রহব आज चौकी रे बसी नहीं पारला से कणा हिजबो आउट दे जीवो खेलमा हम चलो गोटे से रही जाओ चलो केबो गोटे पोजीशन दे दियो चौकी के टच करबो नहीं हैं के चौकी के टच करबो नहीं चौकी बाहर तो मुई पुडे पुडे चलो केता कि दिबो तो केते ड्रेस कि दिबो एते ड्रेस कि दिबो के चौकी पाटे पाटे कि दिबो नहीं जे चौकी पाटे पाटे कि दिबो से आउट हि जीवो টিকে হ্যাঁ টিকে দূরে যেটা কি বসি পারবো টিকে দূরে এই সুদরি বসি পারবো হ্যাঁ চলো কি তোর করো তো ভাই পানি পানি গেছো আচ্ছা তুমি পানি খাও এর কি নেও গে এর কি দিব জি কেমন করো হ্যাঁ নিয়ম আছে উঠা বলতে যাও উঠা নিয়ম বলতে দেখো যেতে বলি কি নিয়মে কেন্দ্রে সু পরে দেখো কেন্দ্রে পছকে আসি না পছিনি পারো কি মঝিরে যাই কিনা পছিনি পারো যে ছুয়া কিনি ই পাবে কিবা তুমি নাকে করো না ই লো পছি পার পছলো পছি পারবা বুঝলা তুমি তিন লো লাগে সেটা উঠি গলো চলো উঠা যদি উড়ে কাম আইবে রমা के सेट कर दो जी आके बोलो ना सुनो जे चौकी आके बोलो ना से पसी नहीं पारो ना देख फिरी किना पसी नहीं पारो जाके बोलो लाके बोलो किंद्री किना पसी पारो एक्चुअली सेट नहीं हला फोन पाखे रखबा से साइड रखबा करो बोले आयो दौड़ो समीर दौड़ो आयो बोले आयो ता उठी बोले आसो आके जीवो गोटे चके दुलंगी बसबो हैं चलो गोटे चके मिसे चलो जल्दी चलो बसो जल्दी बसो समीर भाई आउट समीर आउट आउट चुकी करी दमा ये फर्स्ट सेकंड थर्ड बजे ठीक है चलो पहुंचले चलो बसो सिया तुम आओ उठी जीव मन से पछी दिख ना
नहीं हुए तो पचके किना जे पचके गले आखि দিব না পচকে কিনা পচব নেই এই চোখে খালি এতে এতে তো এতে ডিসটেন্স বলিব না আচ্ছা চলো বড় বড় দিলাম কি দিতে বলছে দেখ মা